लगातार तड़फड़ छत्तीसगढ़ और लकर धकर संगवारी हो। आज हमर छत्तीसगढ़ के सुपर सिंगर जे पहचान के मोहताज नहीं है भाई, हम आके जात ले खड़े हवे, देख सकत हो। नाम ला तो आप मन जानत हव, यहाँ वहाँ के जात ले। तड़फड़ वाले चैनल। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लकर धकर तो आप मन ला मैं अपडेट देत रहिथव। ये भैया, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ में आपके स्वागत है। बिल्कुल, बिल्कुल, आदरणीय। जी, जी। हाँ, तो ये हा ट्रेलर है और फिल्म अभी बाकी है। ते वाला गाना गाए संगवारी हो, लकर धकर। संगवारी हो, मोर नाम श्याम कुटरिया है। पिक्चर एक डोली लेके आजा, पूरा ये हमर राजश्री परिवार मिलके सब काम करे हे पिक्चर में। और बहुत ही, बहुत जेला कहिथे सुपर डुपर हिट फिल्म है। एमा गाना लाजवाब है, एक्शन लाजवाब है, और फिल्म के जो सस्पेंस है वो भी लाजवाब है। आज मैं पिक्चर देखे बर प्रभात टाकीज आया हूँ और मोला देख के बहुत खुशी लगा था। और डायरेक्टर हमारे अरविंद कुर्रे सर है ना, तो मैं यही कहूँ संगवारी हो, ये पिक्चर ला अपन हमेशा मया दुलार देहू। यस। लगातार। लगातार, लगातार। वैसे तो आप मन पूरा छत्तीसगढ़ के जनता ला लुभा के रखे हव भाई। जो ऑडियंस है, कई झन मन सिंगर बनना चाहत है, तो थोड़ा स्ट्रगल के बारे में बताता हूँ। क्योंकि देखो, कलाकार एक हर की जिंदगी में, हर किस्मत में नहीं रहा है। ये तो भगवान के वरदान है, जो एक कला एक वरदान है, जो वरदान मिलथे सब ला, है ना। और मैं ही कहता हूँ, जितना भी हमारा नवीन शादी है छत्तीसगढ़ में, जो कला संगीत के प्रेमी है, वहाँ आगे बहुत मेहनत करे पड़थे, तब फिर जाके वो मुकाम हासिल मिलथे, प्लेटफॉर्म मिलथे। और उसी तरह मंच और साथ साथ मेहनत। अच्छा गवाही है हमारे अरविंद कुर्रे जी, जो दिन रात मेहनत करे जी, ओकर नाम है डोली लेके आजा। डायरेक्टर साहब ला तो आप मन जानत हो, लगातार अपडेट देथन। जी सर, आप मन के फिल्म देखे आए हैं। श्याम भाई समय नहीं पात रहिस, बहुत पहले से बुलात रहे हमारा श्याम, ऑडियंस मन आवत हे, बहुत झन कर फ्रेंड्स मन भी आज पिक्चर देखे और बहुत झन पूछिस भी हे, श्याम भाई नहीं आत का, ऐसे रहे। हाँ। कारण कि ये पिक्चर के जितना भी प्रमोशन स्टार्टिंग जो होत रहिस, स्टेज शो में होत रहिस, मेन प्रमोशन के काम स्टेज शो में से, और जेकर सूत्रधार है श्याम कुटरिया भाई, धन्यवाद संजू भाई। राजा भाई, हाँ। ये मन पूरा जान लगा दिस, हर मंच में पिक्चर के बारे में बोलिस हे, कारण कि भैया मैं बता रहा हूँ कि कोई बनाथे और श्याम भाई भी पूछिस हे कि अरविंद भाई पिक्चर अच्छा कोई बनाथे। ये पिक्चर में उद्देश्य हमारे महेंद्र महेश्वर भैया के कि हॉस्पिटल बनाना है। अब ये संदेश ला पहुँचाए बर मोला गाँव गाँव चाहिए रहिस। और ये संदेश ला पहुँचा के काम करिस हमर श्याम कुटरिया भाई। जे गाँव गाँव जा जाके मन का टोली और मल्लू राजा भाई जी जा जाके हर गाँव में 40-50 प्रोग्राम करे साहब, अभी 50 प्रोग्राम से एबव करे, ज्यादा करे। हाँ, अभी छत्तीसगढ़ में दिसंबर में सबसे ज्यादा प्रोग्राम करने वाला खड़े तो सामने सामने। तो भाई हा जगह जगह जाके चीज बताइस, ऐसे से उद्देश्य पिक्चर में, ठीक है। ओकर बाद भी जब पिक्चर चलिस हवे तब भाई फोन आतिस, मुझे देखना, देखना है, देखना है, देखना है सर, लेकिन लगातार कार्यक्रम रहिस, तभी आज छुट्टी मिली, तब मिली से सीधा फैमिली के साथ पहुँचता देखे बर, वो कारण चल भाई, आज इधर बुलाया हमारे भाई, तुम देख लेते हैं कि तब पूरा देखे के बाद एंजॉयमेंट करी, सब बिल्कुल तारीफ करिस हे हाजिर बहुत भाई। अच्छा पिक्चर है और हमेशा तारीफ ही रही अरविंद भाई। और आगे एकर से और सुपरहिट फिल्म बनाए। हाँ, तो मैं, हाँ, ये मंच के माध्यम से भैया हमारे प्रमोशन गाना बनाए पिक्चर में जो गाए हवे, अभी तो ट्रेलर है भैया, फिल्म अभी बाकी है, एकरे देन है। पार्ट 2 में हम हाँ, पार्ट 2 में एक बहुत सुपरहिट गाना जे है हर छत्तीसगढ़िया झूमे बर मजबूर कर दिही, श्याम कुटरिया भाई कमाल ही गाना। अच्छा, पार्ट 2 में घलोक लेके आवत हवे संगवारी हो लकर धकर आप मन के भाई दिलों में बसने वाला श्याम कुटरिया। तो अउ आप मन के कुछ भी सवाल जवाब रहे तो मोला तड़फड़ कमेंट कर दू। और वैसे तो पूरा परिवार के साथ आए हे भैया प्रभात टाकीज लकर धकर मुंगेली। तो ये रहिस हे छोटे से इंटरव्यू संगवारी हो, बाकी आप मन ला फिर से मिलथन बार बार लगातार तड़फड़ छत्तीसगढ़।